आज रउआ लोग के बीच में हम एगो दिवाली के शुभ अवसर पर दिवाली के एगो कविता लेके आवतानी। रउआ लोग सुने बहुत अच्छा लगी। हे लक्ष्मी जी राउर कृपा हम अचको भर पाई कैसे, रउआ त बानी महल के रानी मरई में गोहराई कैसे। दुअरा के चौकट के ऊपर मकरा जाल तनले बाटे, आ घर के भीतर चहुए चहुए मुसरी माटी चलले बाटे। आसन एगो खटिया बाटे, ओकरो ढांचा बनले बाटे। राउर वाहन तो बैठ भी जाई, राउर वाहन तो बैठ भी जाई, बाकी रौरा के बैठाई कैसे, रउआ तो बानी महल के रानी मरई में गोहराई कैसे। फूल कहीं से मिलियो जाई, फूल कहीं से मिलियो जाई, बाकी कहाँ मिली बतासा। आ राजनीति के घूंघट करले चीनी कैले बिया तमाशा। नेतन के वादा बा झूठा, सेठ महाजन देलन झांसा। राउर पूजा करे प्रेम से झूठों कैसे दिही दिलासा। छुअले बा तकदीर छुछुंदर, छुअले बा तकदीर छुछुंदर, चंदन लेप चढ़ाई कैसे, रउआ त बानी महल के रानी हे मरई में गोहराई कैसे। कही के हमरा महादलिदर, कही के हमरा महादलिदर, नैहर भागेली घर के नारी। आगा ठार महाजन बारे पीछा बारी दिया देवाली। रउआ से ई हेबा बिनती, रउआ से ई हेबा बिनती, हे लखपतियन के महतारी। आ छोरी अब उल्लू के वाहन हंस के ऊपर करी सवारी। कलम कसाई बन के हमहूँ, कलम कसाई बन के हमहूँ, असही सुखले उमर बिताई कैसे, रउआ तबानी महल के रानी हे मरई में गोहराई कैसे।